डफडा आता छ काई? पति मारो जाये देनी कती, पोहराना जाऊं केन निकळू घरेती ये। पति मारो जाये देनी कती। पोहराना जाऊं केन निकळू घरेती ये। पति मारो जाये देनी कती। पोहराना जाऊं केन निकळू घरेती ये। पति मारो जाये देनी कती। पोहराना जाऊं केन निकळू घरेती ये। एवढीच रे हो। वा, वा। पति मारो जाये देनी कती। पोहराना जाऊं केन निकळू घरेती ये। पति मारो जाये देनी कती। पोहराना जाऊं केन निकळू घरेती ये। पति मारो जाये देनी कती। पोहराना जाऊं केन निकळू घरेती ये। पति मारो जाये देनी कती। हा, वो रमतीरो वेगळो, रमेरो अन भजने मजारो थोडोसो वेगळो। कारण पोहरान जाऊं केन निकळू घरेती ये, पति मारो जाये देनी कती। वा वा। आपण भाव रखाडा आपणे पति पर। हो, पछ कत जाये देनी। हो, पोहरारो सेवा भाया बोला प्रेमेती ये। पति मारो जाये देनी कती। पोहरारो सेवा भाया बोला प्रेमेती ये। पति मारो जाये देनी कती। पोहरारो सेवा भाया बोला प्रेमेती ये। पति मारो जाये देनी कती। पोहरारो सेवा भाया बोला प्रेमेती ये। पति मारो जाये देनी कती। उंबरीन जाऊं केन निकळू घरेती ये। आहा। पति मारो जाये देनी कती। उंबरीन जाऊं केन निकळू घरेती ये। पति मारो जाये देनी कती। उंबरीन जाऊं केन निकळू घरेती ये। पति मारो जाये देनी कती। उंबरीन जाऊं केन निकळू घरेती ये। पति मारो जाये देनी कती। उंबरीरो जेता भाया बोला प्रेमेती ये। पति मारो जाये देनी कती। आहा। उंबरीरो जेता भाया बोला प्रेमेती ये। पति मारो जाये देनी कती। उंबरीरो जेता भाया बोला प्रेमेती ये। पति मारो जाये देनी कती। उंबरीरो जेता भाया बोला प्रेमेती ये। मेरा मारो जाये देनी कती। उंबरीन जाऊं केन निकळू घरेती ये, पति मारो जाये देनी कती। कती जाये देनी। हो। हाव। राजभ्या, ये पतिवाळी कती मती का वेरीस पण? काय? कैलासवासी। हा। हमारे भजनेबद्दल आई देणगी। हरेक तांडेर मई जायवाळो, हरेक तांडेर जिव्हाळो लेवाळो, अन हरेक तांडेर आज भी हुरदेर मई छ। छ, छ, छ। असो सर्जेराव बापूजी, जेनुन हो, फुकट चहा कोनी पिदो आऊ, जाय तक भी केरीकन फुकट चहा कोनी पिदो। हा, अन ऊ चहा करेन लगाव। आसो जेर, हा, मनख्या चलेगो तरी जगेर मई नाम रे जाणू। मनख्या चलेगो तो जगेर मई नाम रे जाणू। वा। करतानी, उनोरे नामे पर 101 रुपया दिने जेर बद्दल धन्यवाद। भानदास जाधव महाराज, रेवा ढोकमाळ, एनूर सामती 21 रुपया देणगी, धन्यवाद। अरुणा बबन चव्हाण, एनूर सामती सुद्धा 21 रुपया देणगी। राजभ्या, महिला मंडळेर आसो पक्ष पडगो छ, ये उनून काहीच कोनी सदरे देरे छ। ये येनून काई सदरे देरे कोनी छ। वा, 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 सदरे देनी। वो मार आब घालच काई आज। पक्ष पक्षेर विचार करानी। वा, वा, करा। हा म्हणी। ये पक्ष पक्षेर विचार कोनी कररे। हा, हा। हा म्हणी। हा। करन का केरे छा? हो। पछ ऊ सर्जेराव बापू चलेगो। वा। पण आज भी तमार हमारे माई उनुरो नाम चलेगो। छ, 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 छ। कोनी काई? प्रत्येक तांडेर माई नाम रच। ढोकमाळ तांडेर तारीख लिदे जना, हमार तो ध्याने मज र, पण हमार घरेर आसे पासेर लोक भी केरे, हा, ढोकमाळ तांडो ऊ काई कुणसो? सर्जेराव बापूरो। वा, वा। हनु करन कच। तमार तांडेन ज्यादा ज्यादा करन वळखते विय, तो सर्जेराव बापूर नामेती वळखच। मनख्या जीवने मयाळू काई तरी रे कीर्ती कमाणू, पछ स्वर्गेरी सीडी चढ जाणू, पछ स्वर्गेरी सीडी चढ जाणू। मनख्या जीवने मयाळू काई तरी रे कीर्ती कमाणू, पछ स्वर्गेरी सीडी चढ जाणू, पछ स्वर्गेरी सीडी चढ जाणू। हा, केरी छेनी माडी रे, केरी छेनी बंगला, एक दन राखेरो डगला। हा, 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 बोला। मरेरे वेळा प मळेनी धोती सेला, दी दन कुई गुजार लेऊ रे। मनख्या जीवने मयाळू काई तरी रे कीर्ती कमाणू, पछ स्वर्गेरी सीडी चढ जाणू, पछ स्वर्गेरी सीडी चढ जाणू। ओहो। अशा प्रकारे ती मनख्या जन्मेर माई आवा, पण जन्मे जन्मेर माई घणो फरक छ। कारण बापू चलेगो आणि कार्य लार मेलगो करता आज उनोर जगेर माई नाम छ। काई वेगो छ? हा। रेणुका संजय चव्हाण, रेवाळ उमरखेडा, वा वा। हमारे मंठा तालुका रे, हो, हमारे रेणुका बाई संजय चव्हाण, रेवाळ उमरखेडा, एनु सामती सुद्धा 101 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। कारण अशा प्रकारे ती जेर जेर घरे मेरो विचार देखा। वा, वा। पछ उंबरीन बाई घर केरी, उंबरीन जाऊं केन निकळू घरे ती ए, पती मारो जाय देनी कती। उंबरी रो जेता भाया बोल प्रेमे ती ए, पती मारो जाय देनी कती। पण आजी कत जाऊं करन कच गजभाऊ? कत? कत जाऊं करन कच? दाई फाळा जाऊं केन निकाळू घरे ती ए। हा। पती मारो जाय देनी कती। दाई फाळा जाऊं केन निकाळू घरे ती ए। पती मारो जाय देनी कती। दाई फाळा जाऊं केन निकाळू घरे ती ए। पती मारो जाय देनी कती। उंबरीन जाऊं केन निकाळू घरे ती ए। पती मारो जाय देनी कती। ए, योगानंद बापू मारो बोल प्रेमे ती ए। वा वा। पती मारो जाय देनी कती। योगानंद बापू मारो बोल प्रेमे ती ए। पती मारो जाय देनी कती। योगानंद बापू मारो बोल प्रेमे ती ए। हा। पती मारो जाय देनी कती। योगानंद बापू मारो बोल प्रेमे ती ए। पती मारो जाय देनी कती। योगानंद बापू मारो बोल प्रेमे ती ए। वा वा। जेर प्रेमेर बोल छ। आणि ऊ सांभळन मनेन आनंद वे जाव छ। हो, पती मारो जाय देनी कती। कुणसो पती कती जाय देनी? कुणसो? ऐक रे मना तुझ्या स्वहिताच्या खुना. वा। पंढरीचा राणा मनामध्ये स्मरा. वा। ई पती कती जाय देनी। जरूर। हो, मना सारखी गाय त्रिभुवनात नाही। वा, वा। हो। कोई कोई कच नी बाई, मारो मालक भारी दारू पिवच, मन कती जाय देनी। तेर घणो जाणो वाटच। के लागो दारू पिलेर बादेम केरो, कत जायची? कत? कत जायची? ओर पगू पडरी बाई। पडरी। इदे के लागो तार पगू पडू छु। पडू छु, के लागो तार पगू पडू छु। पण दारू छोड द। छोड द। केन केरी? मालकेन। मालकेन केरी बाई। वा, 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 केरी। तू जर दारू छोड दिनो। छोड दिनो, छोड दिनो, तार रोज पगू पडी के लागो म। रोज पगू पडी। हा वा। रोज आरती ववाळी। म उंदाड कनकवाडी माई आरती केन गी। जनाती राजब्यार घरेवाळा रोज आरती कररी छ। छ कोनी गणेश मामा? वा, वा, वा। हो। हानू बाई आरती करी चाहे माटीर। करी चाहे। जेर मालक दारू पियेनी। हा वा। खर वात छ खोट छ मामा? जेर मालक दारू पियेनी ऊ बाई कनाई मालकेर पगू पडीच काई? कनाईच पडेनी। जेर जेर बापेर सोगन खान को, पडी काई अबे ताणी? कोनी पडी। वा। अत्री बाई म फक्त एकच बाई पगू पडच। पडच, पडच बाई। हो। अन हानूच पडीन चाय। नतर ये बी पडच, पण कना पडच? दारू पीन आयेर बादेर माई। वा, वा, हा वा। ये पगू पडन पछ आरती कर। कर, कर। काई आरती करच? काई? जय देव, जय देव, सांभळ मारो धणी रे, तू मारो धणी। हात जोडू छु, म पगू पडू छु, तू दारू छोड दनी। जय देव, जय देव, जय। हुडत मार आरती। हा वा। बराच रखाड के लागो भारती। माटी दारू प्याळो के लागो, अशी आरती के लागो। मारकन घणी छ। अशी केरी बाई। हा। जय देव, जय देव, सांभळ मारो धणी। वा, वा। तू मारो धणी। हात जोडू छु, म पगू पडू छु। तू दारू छोड दनी, जय देव, जय देव। तार सरीकी आरती मारकन घणी छ के लागो। हा वा, घणी। तार आरती एवढी पर भारती रखाड। वा, वा। मारकन मतला। ई काई के लागो? काई? ई रिटर्न के लागो मामा। काई? जय देव, जय देव, सांभळ मारी जणी, ये तू मारी जणी। म जर न दारू पीदो तो मार हात पग भारी धुजच नी। जय देव, जय देव। ओ, म जर न दारू पीदो के लागो। तो मार घणे हात पग धुजच है। कु धुजच मामा? बायलर कुकडी नाही काय हेट मुंडी करत तू? तुर, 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 तुर। हाव। जू धुजच केरो। हाव, हाव। मन परभाते उठन डोस ले शिवाय जमे नी कराव। हा। हाव। हिमतेर घूट ले शिवाय मार काई सदरी नी मना गेरो। मार हात पग जागे पर आय नी। आय नी, आय नी। जन बाई माटीन समजारी काई केरी? काई? तू महादेव म छू धर पार्वती। दारू मत पी रे सांज परभाती। वा रे वा ए। तू महादेव म छू धर पार्वती, दारू मत पी रे सांज परभाती। तू महादेव म छू धर पार्वती, दारू मत पी रे सांज परभाती। तू महादेव म छू तार पार्वती। हानू बाई माटीन केरी छ। केरी छ। हो। पण तू दारू मत पी रे। सांज परभाती। सांज परभाती। हाव। बाई केरी माटीन। केरी। काई केरी? काई? हाटे सारू पिसा दिनी। दारू पियायो। बोल, बोल। हप्तार हाट भाजीपालो कोनी लायो। वा रे वा ए। केनी लसण कांदा रे वघारू केती। दारू मत पी रे सांज परभाती। तू महादेव म छू धर पार्वती, दारू मत पी रे सांज परभाती। हाटे सारू पिसा दिनी, पण दारू पियायो। हा बा। हप्तार हाट भाजीपालो कोनी लायो। कोनी लायो। घरेर माई लसण छेई, कांदा छेनी। अब वंघारू केती। अब वंघारू।